आमचे सेंटिमेंट ऑन काणकोणा कलेक्टर ऑफिसाकडे अबद्ध वर्ड्स यूज केला आमच्या ऑपोजिट की त्या मुसलमान थंय दिसले टॉपिक घालून दिले तांकां मारतले मार्केटान तांकां हिजाब घालपाक दिचे ना जुलूसा खातीर स्टॉप केले प्लस ते म्हणटात तलवारी काडपाक रेडी आहा दे आर नॉट रिस्पेक्टिंग आमचे अकॉर्डिंग टू आर्टिकल 25 आमचे फंडामेंटल रायट आमकां रायट टू प्रॅक्टीस अवर रिलीजन वी हॅव रायट टू प्रॅक्टीस अवर रिलीजन आणि ते आमकां स्टॉप करता आणि वयल्यान धमक्यो दितात की तुमकां मारतले हे करतले ते करतले बट आमकां हे जाय की तांचेर एक्शन गेलेले जाय आणि काय नाका आमकां कोण हो कमेंट करपी मनीस तेंची एक कितें संघटना आहा ते कितें म्हणटात 100 लोक असले ते सांगाले जावचे म्हणटा काणकोणाक आणि हे सोशल मिडियार कमेंट केलो काय पर्सनली कोणाक म्हणली तेंच्यांनी ऑन गोवा 24/7 तेंच्यांनी कितें म्हणटात गोवा 24 इन हेतून तेंच्यांनी घातला व्हिडिओ घातला फुल व्हिडिओ हा तेंचो जुलूस म्हणून व्हिडिओ घातला पळय तेंच्यांनी फुल तेतून तेंचो सगळे कितें उरल्या ते आहा केन्नाची गजाल 26 तारखेची आता तुम्ही पोलिसांनी किती सांगलं तेंच्यांनी आश्वासन दिला की आम्ही एक्शन घेतले म्हणून कितको टाइम बी दिला टाइम लिमिट दिला की नाही हय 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 1-2 दिसांनी आम्ही कितें आता एक्शन घेतले म्हटलं Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.